कइसे करिया? का मालिक? यार, चलो ना, मोर अंगूर खा गे। चौधरी साहब बुलात हे, चलो। हाँ, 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 मालिक, हाँ। चलो। हाँ। बोला, का करबो, हमर मन के तकदीर हे वइसने। अउ आ हरिया भाई, अरे हम छोटे बड़े सब एक बरोबर हन। कहाँ जी मुनीम? कुर्सी उर्सी मंगा। हाँ मालिक, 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 बैठो, बैठो, मालिक। कहाँ हे मोर भाई? चला छोटे ला। आगे छोटे मालिक। हाँ भैया, भैया आते। विराज, बैठ। पूरा हिसाब किताब ला देखे हस ना? हाँ भैया। सबके जमीन में धीरे धीरे हम लोग कब्जा करना हे। हाँ भैया। पैसा कोई नहीं दे सके साले, सब उधारी खा के बैठे हैं। हाँ भैया। हिसाब हे मुनीम? मुनीम जी, यस मालिक। ए मुनीम जी। जी मालिक, जी, जी, जी। अरे वो सब हिसाब किताब ला देखे हस कि नहीं देखे? हाँ, ओके, रेडी हे। मंगलू, हरिया, झंगलू सबके देख। ये झंगलू के 50,000 बाकी, ओकर ब्याज हे 3 साल में 3,50,000। ठीक। जी। चक्रवृद्धि ब्याज लगाबे। चक्रवृद्धि ब्याज। हाँ मालिक, हाँ मालिक। अरे हे रे, ध्यान दे वाले हिसाब किताब में। जी हाँ, जी, जी हाँ, जी हाँ। बात कर रहा है। हाँ, हो गया। त चुप रहिबे नहीं। ए ले। अरे, फोन घलो आ गे। काकर ए मालिक, देख ना, देख ना। मैं उठात हँव ना। हेलो। हाँ, अरे हाँ, हाँ, बिल्डर साहब। हेलो। हाँ, मैं बोलत हँव चौधरी जी। जी, नमस्कार चौधरी साहब। अरे हाँ, का बात हे भाई, बहुत दिन बाद याद करे हो? अरे, आपके गांव में एक जमीन रहिसे। हाँ, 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 बोला, बोला। तो वहाँ कुछ हमला वही फैक्ट्री खोलवाना रहिसे चौधरी साहब। खोलवा देबो ना, का दिक्कत हे? हमर तो पर्याप्त जमीन हे, कोती के लाभ मला दे देबो। तो आप मन चिंता झन करहू, आप ला कमीशन भी घर बैठे मिलही। बिल्कुल, बिल्कुल। तो फिर कमीशन तो लगही के। है ना, तो फिर डन समझन। बिल्कुल, बिल्कुल, ओके। तो फिर कल आपके घर आथन, सौदा करबो फिर। ठीक हे बिल्डर साहब, ओके। ओके। अरे यार, तो हे, यहाँ इतना बड़ा मौका मिले कमाए के। जी मालिक, जी मालिक। हिसाब किताब लेकर बढ़ा। हाँ। अउ जमीन हमला करना हे कब्जा। बिल्कुल। समझे? हाँ। मालिक, तो मैं वसूली में जाके के तो मोरो खर्चा पानी बर कुछ बढ़ा के लिख देथों। चल, चलना चाहिए। चल दादा। ए बुधारू! हाँ, काय मालिक, काय? इति आ, इति आ। काय, काय? चल, चौधरी साहब बुलात हे, चलो। हाँ, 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 मालिक, हाँ। चलो, जल्दी चलो। हाँ, हाँ, जाबो मालिक, जाबो। आय? हाँ। याद हे नहीं? हाँ, हाँ, याद हे मालिक। हाँ, चलो, साथ में चलो। हाँ, हाँ, हाँ। आय? हाँ, हाँ। पैसा कौड़ी कब देबे? देहूँ मालिक, देहूँ, एक दो दिन के बाद देहूँ मालिक। एक दो दिन के बाद देबे? हाँ। अब मोर का हिसाब हे? तोरो देहूँ मालिक। देबे ना? हाँ, हाँ। हाँ, लेकिन काली पक्का आबे ना? हाँ, हाँ। अच्छा, ठीक हे। पक्का। हाँ, हाँ, ठीक, चला। अजीब जानवर है। ए दुकालू! अरे का होगे मालिक? इति आ, इति आ। कोन हे मालिक? आय? कोन हे दादा? कोन हे दादा? हाँ। बेटा, मोला भूल गेस का? मैं मुंशी हूँ, चौधरी साहब बुलात हे, चल तो। चौधरी! का चीज बर ए त मालिक? अच्छा मालिक, पैसा ले रहे तेला भूल गेस बेटा? अब कैसे मालिक, कैसे मालिक? पैसा तोर बाप ह दिही। कतेक दिन के दादा, मैं तो नहीं जानत हँव मालिक। जाबे, उहाँ जाबे, वो साहब ह तोला बताही, चौधरी साहब ह। चल तो चल, चल जल्दी चल, पैसा धर के चल। हाँ मालिक। कब जाबे? ले ना त एको दू दिन के बाद चल दहूँ, नहीं बनी दादा। एक दू दिन के बाद जाबे ना, आज सुन ना, मोर का हिसाब किताब हे। तोरो ला देहां मालिक। त थोड़ा नगदी कर देते, 80 रुपया प्लेन बर कर देते। ले ना, 160 रुपया दे देहां। एक डबल देबे? हाँ। लेकिन दे देबे बेटा, नहीं चौधरी साहब आही ना। हाँ, मालिक। घुसेड़ दिही सीधा सीधा। ले ना, मालिक। चल, आबे ना? हाँ। हाँ, चल। टूटबो दादा। हाँ, चौधरी साहब। अरे, आइए, आइए, बिल्डर साहब, बैठिए, बैठिए। हाँ। का बात है भाई? वो दिन जमीन के लिए बात करे हैं। आप मन से बात होइस हे जमीन के बारे में। फैक्ट्री लगाना है। तो जमीन जो 1 एकड़ ये बता रहे हैं। जमीन के चिंता नहीं है बिल्डर साहब। हाँ, हाँ। दाम सही मिलना चाहिए। हाँ, हाँ। जमीन पूरा मोर हाथ में है, ये गांव पूरा मोर मुट्ठी में। हाँ, हाँ। बस दाम सही होना चाहिए, बस। दाम तो ठीक है, ले लेते हैं, जो चाहिए वो ले ले, फुल पैसा मिले तोला, लेकिन जमीन चाहिए मोला। ओकर चिंता नहीं। हाँ। जमीन पूरा हमारे, हाँ। गांव हमारे। ठीक है, वो जमीन ला कोई भी हालत से मोला दे भाई, जरूरी है मोला फैक्ट्री खोलना हमार। फैक्ट्री भी खुलही, हाँ। अउ तुहर मन के सब काम होही। हाँ। बस मोर मुनीम जी से जो हमर रेट तय हो रहिस हे, हाँ, हाँ। तेला तुम बात कर लेवा, हाँ, हाँ। अउ जाके मैं अभी बुला के समझवा देता हूँ, ठीक है? ठीक। मुनीम जी। ठीक। अरे यार, तो हंसई नहीं यार। जी, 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 जी। अरे, जेन 50 एकड़ वाला प्लाट है हमार, देखो ना। अच्छा, हाँ, 50 एकड़। हाँ, ओमा जेन 1 एकड़ बीच में वो रहिस ना, अच्छा, हाँ। वो जमीन ला पूरा कैप्चर में लेना है। अच्छा, जी। बिल्डर साहब ला देना है। अच्छा, जी। दाम जेन मैं बोले रहे, तुम बता देवा, और जेन प्लाट है, तेला घुमा देवा। हाँ, हाँ, ठीक। ठीक है, बिल्डर साहब। हाँ, ठीक है, ठीक है। जाओ, हाँ, जाओ, घूमो। चलो। हाँ। चलो, जल्दी आ। हाँ, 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 हाँ। भैया, हाँ, भैया। का हो गया? कॉलेज में आज मोर तीर लड़ाई हो गे, बहुत मटर मटर करत रहिस और मैं मटर देखा देंव। अरे, त खून थोड़ा निकले? पूरा ब्लड बह गे हे भैया, ओकर सिर उर फट गे हे। यार, लड़का, तैं अंदर में रह, तैं तुरंत घर अंदर रह। मैं भी, हाँ भैया, फोन करत हूँ, सब काम ला बना लेबो। हाँ, थानेदार साहब। हाँ सर। ए मुनीम कहाँ चल दे हे यार? अतका बड़े फायदा के समय आए हे, अभी तक कोई बला के नहीं ला हे, मोर समझ नहीं आवे हे साले। मालिक, मालिक। अरे यार, तो कहाँ रहे थे? ए, इधर आ क्या? इधर आ। मालिक, मालिक। मालिक, प्रणाम। अरे, कैसे हरिया? का मालिक? अरे, बाकी नमस्ते नमस्कार बनत रही बाद में। हाँ मालिक। सुन, मैं तोर एक फायदा के बात बतात हूँ। कौन से फायदा हमर गरीब मन बर दे देवत हा दादा? अरे, तोर जेन 1 एकड़ मोर प्लाट के तीर में जमीन है ना? हाँ मालिक। ओला हम फैक्ट्री बनवाए बर बेचत हन। हाँ। अउ बढ़िया तोरो जमीन ला बेचवा के तोला बढ़िया पैसा देबो ना यार, तैं चिंता काबर करथस तैं? मोरे 1 एकड़ जमीने भर म का बना ले हस महाराज? अरे यार, एहू तनी समझ। हैं? तमीज से बात करो, किससे बात कर रहे हो? का करो मालिक, अब मोर 1 एकड़ की जमीन में काय कर ले दादा तब? उससे मतलब नहीं है। साहब से बात करो, मालिक से बात करो, ढंग से, तमीज से बात करो। हाथ जोड़ने से हो जाता है, हैं? नहीं मालिक, ता ओखर बदला मोर अउ काही चीज ला ले लेते मालिक, लेकिन 1 एकड़ तैं सुन, तोर 1 एकड़ जमीन मोर 49 एकड़ जमीन के तीर में है, हाँ। अउ मैं घेर दूं, तोर जाए के रास्ता नहीं बनाए। का समझे? हाँ मालिक। अउ तोला जमीन ला बेचे ल परही, तोर अतका औकात नहीं, तैं मोर सामने में खड़ा होके बात करबे। नहीं दादा, वइसने झन करे मालिक, मोर एके ठन जमीन है, एके ठन जमीन है, मोर जीवन हार मालिक। समझाया ना, ठीक से समझा मुनीम। हाँ, काय मालिक? इतिया? हाँ, बता ना दादा। निपोरी, 5 लाख ले ले, 5 लाख ले ले। 5 लाख ला मैं काय करहूँ मालिक? अरे 6 लाख ले ले, 6 लाख ले ले। नहीं मानो दादा, वो तो। अरे, मोर दिमाग खराब मत कर। तैं एकर से कोई पंगा ले सेठ से, ते फिर जात रहिबे बारह भाग। सब ला छोड़, 7 लाख ले ले। मैं लेबेच नहीं करा दादा, मुनीम, बीच में जीना है मोला। एला 10 लाख रुपया दे, हाँ। लेकिन खेत ला हमर नाम में करवा। जब 10 लाख दे। नहीं दादा, मैं नहीं दूंगा। अरे यार, ले लो ना, मोर अंगूर पकड़। चल, चल, निकल, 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 निकल। चल, भाग, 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 भाग। ऐसे काय बूता करत हस जी? मारत रहे हो। अरे, डहर गे रहेंव खेत डहर, त ओती बइठ के आए हंव, त ओती ले आत आत भेंट डरेंव मुनीम ला। हाँ। त करजा लगत हन तेखर बर आय रिहिसे, त खेत ला तोर हे कब्जा करबो अइसे के कहत रहिसे वह, त उही ला भी संसो चिंता में गुनत गुनत आत हंव। त पइसा कामा छूटबे वो? अब कइसे करबो, कोनो डहर ले बियाज बिकाड़ कुड़ी के दे देहन, अइसे के कहत हन भाई। मैं हा अइसे कहत रहे हंव। हाँ। मोर दई घर ले ना, हाँ। शादी म बिहाव म जे जे चढ़ाव आए हे, ते मन ल लेग जाते सोनार के दुकान। हाँ। अउ गिरवी उरवी धर देते, नहीं तो बेच बांट देते, तहाँ ले ओ मुनीम के पइसा ल दे देते। नहीं, बढ़िया त कहत हस, अब तोरो सलाह बढ़िया हवय। अब भाई, अब कइसे करबो भाई, चौधरी मालिक के लगत हन, तेन ला देच ला पड़ही, कइसनो करके करजा बोड़ी ला छूटे ला पड़ही, नहीं तो कब्जा करत हव, घरो निकालत हमन ला। त ले मैं इंतजाम करत हंव। हाँ। अपन कहीं कुछ ला, हाँ, हाँ। तहाँ लेग जाबे सोनार दुकान, तहाँ बेच लेबे, तहाँ दे देबे। अच्छा, हाँ। का होगे बाबू? अरे का करबे बेटा, वो तो चौधरी साहब ह मुनीम साहब ला तगादा भेजे हे गा, त ओला कइसे करबो ले तो बता बेटा। तभे कहिथंव बाबू कि मैं पढ़ाई लिखाई बंद करंव, कमा खा जाहूं कहिके। हाँ। अउ तुमन एक झन लइका पढ़ ले बेटा, पढ़ ले कहिथव, तुंहर दुख ह मोला नइ देखे जाय बाबू, हाँ। त मैं कमा ल जाहूं, नइ पढ़ंव कहिथंव गा। तुही मन बतावा ना, तुमन ला रोज के तकलीफ म देख के, हाँ। नहीं मोला कइसे लागत होही? त ले ना बेटा, अब तोर दाई के जे जेवर पहिने हे, गहना गुरिया, तेने ला बेच भांज के सोनार से पटा देतेन कहिथन बेटा, अउ फेर पुराना जमीन जायदाद हे, तेला नइ देतेन रे, कहिके कहत हन बेटा, त उही म नइ बन जाही गा? अब देख ले बाबू, जइसे भी बनय, गौंटिया करजा ला दे देवा, हाँ। बार बार मुनीम ह तगादा दिलाथे, अउ मैं पढ़ाई लिखाई छोड़त हंव बाबू, आज के बाद मैं कहूँ भी जाके तुम्हर सहारा बनहूँ, कमाहूँ खाहूँ, मैं जात हंव, अउ तैं जेन करत हस तेन कर एती बाबू। ले देवा तो जी, कहाँ हे, लावा तो सामान ला। ले, अब मैं जातेन। लात हंव, ई करे रही हे। हाँ। हाँ। ठीक। चौधरी साहब, आवाज, मालिक। कितना पैसा ला? ये देख, जतके घर में रही, ततके लाए हंव। खड़े हैं, ढंग से खड़े रहो। हाँ मालिक, ये 50,000। चौधरी साहब, चौधरी साहब, चौधरी साहब, चौधरी साहब, आओ सर, आओ। का गला फाड़ के चिल्लात हस मुनीम? अरे पैसा लेके आए, पैसा लेके आए, आओ, आओ। अरे? पैसा लेके आए साहब। चौधरी साहब, मालिक, पाँव परत हंव मालिक। कितना पैसा लाया रे? ये 50,000 लाए हंव दादा। 50,000 में हो जाएगा हम लोगों का? तब कइसे करबे मालिक, जतना हे ततका लाए हंव घर ले। ये 50,000 कहे रहे, 50,000 लाए हंव मालिक। ये का 50,000, 50,000 करत हस मुनीम? देख खाता बही ला, अब बता कर कतका हे? 2.5 लाख मालिक। 2.5 लाख रुपया, सुन ले। त 50,000 त कहे त ओतके दे हंव मालिक। अच्छा, 50,000 ला हे, हैं? हाँ मालिक, 50,000 बस हे मालिक। अउ 2 लाख ला कोन तोर ददा दिही? तब कइसे करहा ददा? ना! मालिक, गोठिया मालिक। तैं अगर जमीन ला चाही त 2.5 लाख रुपया दे, अउ नहीं मुनीम, हाँ। एकर हिसाब किताब इहाँ नहीं हो सके। जी हाँ। एकर हिसाब किताब होही पंचायत में। बिल्कुल। पंचायत में बोला, सब बुलाओ कर। चलो, चल, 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 देखबो हम। चल पंचायत में चल, चल, चल। ए मुनीम। मालिक। अरे, हाँ, तो हंसई ल बंद कर। जी, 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 जी। जतका पंच हे, सरपंच हे, एती तेती हमर नेता अउ सदस्य हे, हाँ। सब ला खरीद ले, 2000, 5000 कतको लगाए। अइसे का? वो खेत हमर बाहर नहीं जाना चाहिए। बिल्कुल मालिक। समझ गए? जी हाँ। अब तोला देखना हे, हाँ। कतका बढ़ाना हे, हाँ। कतका बढ़ाना हे। मतलब, हो जाए, हो जाए, हो जाए। भैया। आज हथियार लेके पहुंचना हे पंचायत में। हाँ भैया, मैं तैयार हूँ। चल। चलो। मैं का करंव रे? अरे कहाँ हस वो डोकरी? ये डोकरी, अरे कति हस वो? काय? अरे मैं का परेशान ला बतांव दुख ला। अब तो हमन पूरा लुटा गेन तइसे लगत हे वो। ये तो तगादा ऊपर तगादा, चौधरी मालिक के मारपीट के धक्का सबेच के लगे हे। अब ले ते हमन कइसे करबो, नइ बचन तइसे लगत हे। तो पैसा दे रहे, गे रहे तो नहीं मिस। तब पैसा ला तो ओतका मानबेच नइ करत हन, पूरा कब्जाच करबो कहत हे, तब ले कइसे करबो? तमन तो अइसने में लुट जाबो। ए बोला, का करबो, हमर मन के तकदीर हे, अब अइसने रहिस हे। एक झन बेटा हे, तेकरो बर काई नइ रही वो। बोला, कइसे करबो ते, अब हमन तो अब नइ बचे। कहाँ गे वो गुड्डू, दिखत नहीं हे तो। स्कूल ला छोड़ा तो ठीक है, छोड़ दी, स्कूल नहीं जाते। मोर दाई घर के ला रहे सोना चांदी, तू ला गिरवी धर के बेचवा दे, तब बोले। मानबेच नइ करे, तब ले हमर सब तरवा सुखा गे, कोनो मेरा थूक तक नइ आवत। ए न जी, ते अब कइसे करबो? 50,000 के लोन तो 2.5 लाख चक्रवृद्धि ब्याज करके जोड़त हे। अब फेर पंचायत में आबे कि पंचायत में जोड़बो काई कहत हे, तब पंचायत में रहितेन जी, कइसे करबो भाई? अब पंचायत जोड़ही त चल जाबो, अब पंचायते म हमर फैसला होही, काबर गरीब के नुकसान होवय। अब उही बेरा मान मनऊ का होही का, तब ले न चल, उहें चलबो तय अब। ले चल, चल। हाँ, चल। अरे, सब कोई आ गे हो का जी? हाँ, हाँ। सब झन आ गे हो का? हाँ, हाँ। अरे दादा, हमर चौधरी साहब ना इतना बड़े दानदाता, इतना बड़े दानदाता हे, ते कोई पूछ ना, वो गांव के लिए बहुत कुछ करही, समझ गए हो ना? हाँ। हे ना भाई? हाँ। अरे जो ले हे वो दिही गा, दे हे ते लिही गा, ले हे ते वोला दिही गा। बिल्कुल कोई चीज के कमी नहीं होन दे हमर चौधरी साहब। हाँ। बस कुछ ही समय में आने वाले हे चौधरी साहब, हाँ। सब कोई नमस्कार वगैरह सब हाथ गोड़ ला जोड़ लूँ, हाँ। बिल्कुल आते हो भाई। हाँ। ओ दे, आवत हे चौधरी साहब, हे ना? सुन ना। हाँ, मुनीम। सब कोई आ गे, चौधरी साहब। पूरा समझा दे ना। हाँ, पूरा झन ला समझा दे, हाँ। हाँ, हाँ। ध्यान रखो ना। हाँ, हरिया बोला। कहाँ हरिया? ओ हरिया! हाँ मालिक। इधर आ। हाँ मालिक। ए, ए। बाप रे, हाँ मालिक। ए दे, आ गे मालिक, चौधरी साहब। बात अइसे हे आज। सुना तो, सुना तो नहीं जी। कि इखर मन के जेन लागा बोड़ी हे, करजा हे। हाँ। तेला पटाए बर एमन आनाकानी करत हे सियान हो। देखो भाई, देखो। अउ ओकरे सेती आज के मीटिंग जुरे हे। अउ बता यार, एमन ला हिसाब किताब कतका पैसा ले हो, दे बर नाटक करत हे। ये ह 50,000 रुपया ले रहिस हे। ओकर चक्रवृद्धि ब्याज करके 2.5 लाख रुपया हो गे। त ये दिही नहीं दिही, आप मन बताओ। ब्याज तो दिही नहीं देगा? दिही ना? ले, सुन अब। अब ये काय कहिथे, मैं 50,000 रुपया ले हों, 50,000 रुपया धर के पटा दे, वो भी 3 साल बाद। अइसे होथे का? नहीं होय नहीं भाई। तो कइसे लगत हे? 50,000 बस लगत रहे मालिक, त कइसे कइसे ब्याज जोड़त हे, ओते कर लगत हवय। अच्छा, 50,000 रुपया हाँ। ले रहे हाँ। अउ ब्याज ओतना ओतना लगत हे। का? आय, 3 साल में मोर ददा ह देही। चक्रवृद्धि ब्याज लगथे, चक्रवृद्धि ब्याज, समझे? कइसे जी? अब कइसे लगत हे? देल पड़ही तोला। गलत बोल परे हों का? नहीं, नहीं, बिल्कुल ठीक कहे मुनीम जी हा। अउ बात अइसे हे, आज ये पइसा ल पटाही, नहीं तो जेन हमर प्लाट में 1 एकड़ खेत हे, तेला हमर नाम में चघवाही। कागज तैयार करा मुनीम जी। चघाही नहीं चघाही जी? अरे चघाही नहीं चघाही जी? हो गे बेटा तोर काम अब। कइसे गा मालिक हो? ये तो 50,000 ले हे अउ ब्याज कइसे 2.5 लाख बनत हे भाई? कुछ बताओ भाई, सियान हो। अरे, ए मुंशी, आ तो। आय? ये सब गांव में का मीटिंग मीटिंग होथे भाई, बैठक? अरे मीटिंग नहीं हे, निपोरी। 50,000 रुपया ले रहिस हे। अच्छा। अपन चौधरी साहब से। हाँ। 3 साल हो गे, ओकर 2 लाख ब्याज होथे। 2 लाख? चक्रवृद्धि ब्याज होथे। अब ये 50,000 ला देत हे, अइसन में कइसे बनही भाई? तिही बता ना। बता, बता, तिही बता। सुन ना। ओए। ए, हरिया भैया। हाँ भाई। आ तो, ये जो मुंशी बोलत हे, वो सही बात हे, 50,000 ले रहे हो आप मन? हाँ, 50,000 ले रहे हैं मालिक। अउ कतेक दिन होय आप मन ला? 3 साल। 3 साल हो गे हवय, भुला घले रहेन। 3 साल होवत हे? हाँ। त का हिसाब से मन पैसा जोड़त हे भाई, तो ज्यादा नहीं होवत हे? अब ओकरे कारण तो मैं दे अब बताए मालिक, सभा में, एकरे कारण सभा मन ला जोरवाए हंव। कइसे कइसे होवत दादा, अतेक कन अइसे कहिके। हाँ, ओकरे कारण ये सब ल जोड़े हंव दादा, ये सब हे, पंचायत ह बतातिस। त सुना ना, हाँ। अबे दे, पंच हे, परमेश्वर होथे पाँच झन। हाँ। इही मन ला थोड़ा मैं पूछ लेता हूँ। हाँ, हाँ। है ना, कइसे का हे? हाँ। अब सियान मन तो बोला ही नहीं। हाँ। मैं थोड़ा पूछ ले। ले, पूछ ले। ले, पूछ ले, पूछ। दादा, तुहीच मन बना दो। पंच महोदय हो, सही बात हे का जो 2.5 लाख बोलत हे चौधरी साहब ह? बात तो हे गा। कहा दे ना? हाँ, वो अभी आपको तो भाई भी आपको तो 50,000 बना लिया था भाई। अरे भाई, थोड़ा सोच के देखा। अरे 50,000 ले हे, त 2.5 लाख कइसे बनही जी? हाँ, हाँ, वो फिर से जो आग लगी करते तो चलिए। हैं? हाँ। त ये न्याय नहीं करत हे का? क्या करत हो, फिर से करो भाई। त तुमन ह तो मुट्ठी हाथ धरे बइठे हवा, मोला लगथे दू चार पैसा तुंहर मुंह में मार देते से लगत। हाँ, हे का? अरे गांव के आदमी डर तुमन कोई बोलत नहीं हो, बेचारा आज गरीब आदमी के घर में फांसी लगवात हे, ये अइसने होथे का गा? अरे गौंटिया सब मांगथे, पैसा कौड़ी उधार बाड़ी सब कर दे, हैं? लेकिन अइसना हद नहीं करे भाई। अब कइसे बेचारा ला तुमन फांसत हो, समझ नहीं आथे। तब पंच मन के का सलाह हे गा? नहीं, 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 जमीन लीलामी होही, जमीन लीलामी होही। सुन एतिया। हाँ। जमीन नीलामी तो होबे करही। हाँ। लेकिन आदमी हा हाँ। मोहलत देथे जी। हाँ? आदमी कुछ मोहलत देथे। और कितना मोहलत लोगे? अरे भाई, अब गरीब आदमी हे, दू चार महीना दे बेचारा ला। बात करो, साहूकार से बात करो। राम राम भाई। बैठ जा जी, राम राम, बैठ। राम राम। तो ये बोला देते हैं, सब सही है जी? अरे बिल्कुल, मुनीम जी पूरा हिसाब किताब रखे 3 साल के। 3 साल के? हाँ, अरे भाई पैसा ले त पटाय ल परही, नहीं पटा सकत खेत ला हमर नाम म करही जी। बात तो सही कहत हा चौधरी साहब, लेकिन गरीब आदमी हे, 50,000 के तुम 2.5 लाख लेथा, तो थोड़ा बाल बच्चा छोटे छोटे हे मालिक, थोड़ा देख ले, कुछ समय दो बेचारा मन ला भाई, दू चार महीना के कुछ समय दो, ताकि ला के दे सका आप मन के पैसा ला। अब भाई ले हे तो दे ल पड़ही। पंच मन के जो राय सलाह हे, वो में रही। अब एक गांव ले तो बेचारा बाहर नहीं होवय। एक काम कर मुनीम जी। जी हाँ। 50,000 देवत रिहिस तेला तैं रख ले। हाँ, हाँ। अउ 4 महीना के समय दे, 2 लाख ले लाख पटाही, अउ कागज रख तैयार। बिल्कुल। पैसा अगर नहीं पटा सकी, जमीन हमर नाम में लिखाही। बिल्कुल। ठीक है जी? ठीक है। नवा मंजूर है ना? ठीक है। कागज बनवा। ठीक है, मैं निकला था, कागज तैयार कर। हाँ। देख ले, देख ले, लिखत हूँ। नहीं, लिखा गे, लिखा गे। बस। रे, एक कन बचे हे ना। देख ले, स्पष्ट दिखत हे। दिखा दे, दिखा। ठीक है। ठीक है। 4 महीना के मोहलत हे। हाँ। तो 4 महीना में नहीं दिही। हाँ। तो आप मन ओकर खेत ला नीलामी भी करवा सकत हो लिखे। हाँ, उसने, उसने। उसने? हाँ, उसने। चला ठीक है। तो ये पट्टा ला हाँ, हाँ। दे देता हूँ। हाँ, दे दे, दे। अरे, तुम्हार कार्बन वाले में जो छपे है, हाँ, हाँ। ठीक है? हाँ। दे दे। हरिया काका, उठ। अब एमा तो स्पष्ट हे, तो लिखे हवय। हाँ। 4 महीना के समय दिए गए आप ला। हाँ। यदि पैसा 4 महीना में नहीं पटही, हाँ। तो आप मन के जमीन ला मन गिरवी धरही या तो बेच दिही। हाँ। अब देख लेते हैं, गरीब आदमी आज। अब भाई पंच मन ला भी पूछ ले, का कहथे। अब का कही गा, उमन तो हाथ धरे बइठे हे। बइठे हे, अब जइसे पंचायत बना दिही दादा, वही हमर बर काफी हे मालिक। वही मान्य रही। हाँ। चलो ठीक हे, ले दिही, चिंता मत करा। ठीक हे। ठीक हे। अब निकलन? निकल सर। 4 महीना के बाद में हो जाही ना? हाँ, हो जाही, हो जाही। चल ठीक हे। देखा गौंटिया जी, ये 4 महीना हो गे, हाँ, लेकिन तुमन ला ना, अउ कोई जरूरत पड़ही 5-5, 10-10 हजार के, ते मोर से ले लो, हाँ, लेकिन हमर काम बनना चाहिए, ठीक हे ना? राजी ना? अच्छा, हाँ, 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 चलो ठीक हे। हाँ, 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 वो मालिक आते हे, आओ मालिक, आओ मालिक। हाँ, बैठो, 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 बैठो। पूरा तैयारी हो गे मुनीम जी? हाँ, पूरा तैयारी हे। हाँ। कइसे मुनीम? हाँ। अरे वो हरिया उरिया मन कहाँ हे? कुछ पता नहीं चलत हे। अरे उंकर पता नहीं चलत हे, हमला मालूम हे ना, उंकर जमीन तो हमरे में आगे। अब मजा आही आज। है ना? पता चलही वाला। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हम तो अब तहन मालामाल हो गेन मालिक। ये ले। हाँ, मुंशी जी। हाँ जी। नीलामी करवा, बोली लगवा शुरू करवा। बोली लगा। हाँ, 50,000 एक, 50,000 एक, 50,000 दो, 50,000 तीन, हैं? 50,000 चार, अरे, 50,000 पाँच, 50,000 छः, 50,000 सात, सात, 50,000 सात। भैया, यहाँ कोई 50,000 से बढ़ने वाला ही नहीं है, सब गरीबे गरीब लगत हे मोला तो यहाँ। अरे, सब चीज सेटिंग करके रखे छोटे हमर मुनीम जी, कोई के हिम्मत औकात नहीं है कि खरीद ले हमर जमीन ला। वो जमीन हमर होही, हमर। हाँ भैया। हाँ, समझे? हाँ। चिंता मत करबे, बैठ अभी। हाँ, तो बोली लगाओ मालिक। बिल्कुल, बिल्कुल। 1 लाख, 1 लाख, 2 लाख, 2 लाख, 3 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख। हैं? ए गौंटिया महाराज, ए मुनीम। हाँ। ये हरे 2.5 लाख पैसा। अच्छा। कल मोर बाप के चार पंच के बीच म बहुत थू थू होय रहिसे, मोला बहुत तकलीफ लगिस हे। मैं पढ़ाई लिखाई ला छोड़ के कमाए गए रहेंव। आज मैं 4 महीना के बाद ये पैसा ला तोला देत हंव, अउ ये जमीन अउ ये सब जितना भी झंझट हे, तेला हटा दव भाई। ये ले तोर पैसा ला, अउ मोर बाप ला छुट्टी दे, अउ कागज ला दे, अउ जतका लिख के रखे हस, रसीद, कॉपी, स्टाम्प म सब ला मोला दे। नहीं, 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 दादा। ऐसा नहीं होगा, ऐसा नहीं होगा, ऐसा नहीं होगा मालिक। बिल्कुल, बिल्कुल। ऐसा नहीं होगा, ऐसा नहीं होगा। जी, हिसाब नहीं, रखे, नहीं। हम चलही काम है। मैं हिसाब रखे, उसमें चलेगा। बेवकूफ समझते हो? हैं? बेवकूफ समझ। सबके निवारण होही बात। हाँ। सब फैसला भी हो। हाँ। ठीक है, साइड हो। हाँ। इंस्पेक्टर साहब, इधर आओ। तुम लोग का दादागिरी चलता है गाँव में। एक आय जी। एक आय जी। एक आय जी, अब पैसा हमर से ले, पुलिस वाला ल बुला ले तुमन। देखो साहब जी, पुलिस वाला एखर सेती आहे कि ओखर लड़का पहिली से कंप्लेंट करे रहिसे। ये सर ह अपन इही भाटापारा थाना के, है ना? तो सर कॉल करिस, मोला बलाइस, काबर वो दिन मैं रहेंव, काबर लिखने वाला 4 महीना के दे रहे समय, तो आप मन वो दिन लिख के भी दे रहे हो। हाँ, हाँ। 4 महीना के मोहलत तो दे रहे हो। हाँ। लिखने वाला कौन? I am मुनीम। I am मुनीम। हाँ, ठीक है। तो अभी 4 महीना के समय दे रहे हैं, बने तोर आँखी धो के दे देता। हाँ, तमीज से, सॉरी। हाँ, मैं लिख रहे हूँ, मैं लिख रहे हूँ। है ना? 4 महीना। हाँ। यदि नहीं मिली पैसा, हाँ, तो नीलामी हो जाए। नीलामी हो जाए। तो अभी 4 महीना में 2 दिन शेष बाकी है। हाँ। तो पैसा तो आप मन ला मिल गए। हाँ। तो साहब जी, गाँव के ही मन करता धरता, देखो थोड़ा। एक काम कर मुनीम जी। हाँ जी। हमन फंस गए लफड़ा में। हाँ। अउ हाँ। आज कइसनो करके हमला गांव बस्ती वाले से हाथ पांव जोड़ के, हाँ, अउ गलती ला वापस लेना हे। हाँ, हाँ। अउ अइसना काम नहीं करन के चेताना हे। हाँ। अउ ये पुलिस उलिस वाले चक्कर में नहीं परन भैया। हाँ। कइसे छोटे? हाँ भैया। ए चौधरी साहब, सुनव ना, अब तुमन ला गलती के एहसास होवत हे। आज एक गरीब आदमी के तुमन कोई इज्जत नहीं रखे रहे, का का नहीं करे बेचारा गरीब मन में, हैं? आज तुमन पहिली ले सोच के रखते ना इही बात ला कि आज गांव के तुमन गौंटिया हन कहिके ना, तो अइसने घर ऊपर आपत्ति नहीं आती। काबर बेचारा ला तुम बहुत सताए, त तुंहर कस इंसान ला तो इहाँ नहीं, काल कोठरी जेल में होना चाहिए। कइसे इंस्पेक्टर? अरे नहीं भैया हो, मैं हा गांव के मेन प्रमुख आदमी होके अब अइसना गलत काम कर डरे रहेंव, पैसा के लालच में, जमीन के लालच में। रहा ना साहब, वो कोठरी में जाए लगही कहिथे त ऊंहचो खाना पीना देथे का ते ना? अरे मर जाओगे तो वहाँ का। ले ले। सॉरी, सॉरी। मैं बनात हूँ ना यार। अच्छा, हाँ, जी, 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 जी। अरे भैया हो, सब ला मैं हाथ पांव जोड़ के निवेदन करत हूँ, आज के बाद हम अइसना काम नहीं करन अउ गांव बस्ती सबके सहयोग करबो। अउ मोर मुनीम घलो हा तुंहर आज के बाद पैसा कौड़ी नहीं बढ़ावय। सब ला ईमानदारी से रहना भैया, मोर से जेन गलती होगे तइसना काम कोई झन करय। अउ मैं ये सब चक्कर ले बचावा भैया, गांव बस्ती वाले हो। सुन चौधरी साहब, कम से कम देर नहीं सही आपकी आँखी तो खुली, लेकिन देखव, जतका गरीब आदमी हे, आप सब प्रजा हे, कतका हे आप मन के, लेकिन आप ऊपर अतना विश्वास भरोसा करथे, तब भरोसा विश्वास ला उठा तोड़ा मत गौंटिया। काबर आज इही जनता तुंहर रही त पूरा गांव के विकास होही। आज जनता ला तुमन चीज दहा त कहाँ जाही? तो आप मन ला तुंहर हमर म का रही जाही, लेकिन क्षमा करबो, कइसे हे या काका? हाँ। लेकिन दूसरइया एखर जिम्मे जो वो हे काम, वइसे दूसर साथ झन करव। काबर अपन गांव ला बढ़िया सुरक्षित रखव अउ बढ़िया हिल मिल के रहव भाई, अइसन दोबारा मौका मत आए। कइसे साहब? ठीक हे सर, अइसना नहीं आवय। अउ आ हरिया भाई, अरे हम छोटे बड़े सब एक बरोबर हन। आज के बाद बढ़िया खुशी से मिलजुल के रहिबो गांव बस्ती में, अउ कोई के उधारी बाढ़ी नहीं बढ़ान भैया, सबके साथ। रहा ना साहू जी, एक ठन थोड़ा बात करना रहिस, सुन तो गा। हाँ। गोड़ हाथ पिरात हे, 80 रुपया दे देते कहा। नहीं, नहीं, ये बात ला बत नहीं कहीं। अरे यार मुनीम, काल कोठरी में जाना हे का? नहीं, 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 नहीं। चलो फिर मिल ले। चलो। आज के बाद हरिया भाई खुश, हम खुश, हम सब बढ़िया हे। घर डाल लाग देबे। चलो, चलो, चलो।